मन घबराता दूसरी रजाऊ के मुसारी पा खुसारी भइले सैया के मुसारी पा खुसारी भइले जगल बाटे ताव दूसरे बलम जी के घाव मैंने जगहिया के ऊपरी भइले सैया के मुसरी पा खुसरी भइले रजाऊ के मुसरी पा खुसरी भइले दे टबलेट मोला ओही पमाला दी सरगम सरोज जियाउल ठीक होके जाला दी चार दिन से पलंग नहीं लाता जिया पमाजा न मिलाता रंजाया लाई से खेला उसरी भइले सैया के मुसारी पा खुसरी भइले रजाऊ के मुसारी पा खुसरी भइले बड़ा दुख भइले डॉक्टर साहब। शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो मौलापुर बाजार।